हमन ला न्याय मिली। थोकिन धीरज रख। ब्रिटिश मन के माथा घूम गे का? मैं सतनाम पंथ प्रवर्तक गुरु घासीदास पुत्र बालक दास। राजा गुरु बालक दास की जय। जादू जानथे, काला जादू। हाँ। अरे, एला गांव से निकाल, बाहर करो। निकालो एको नहीं लगे। बालक दास रहि रहि के हमर छाती म भाला गोबत हे। एकर कुछ करे ला पड़ही। तुमन चिंता बिल्कुल झन। औरंगजेब एक बार एक गलती कर चुके हे। इतिहास के पन्ना पलट के देख लव, सतनामी का होथे, पता चले। अरे वाह, अतेक मया ये चित्र बर। लगत हे मोर जगह ये तस्वीर ले ले हे। मोर चिंता ला छोड़ दव जी, जन उद्धार बर आप जेन फैसला लेहू, मोला मंजूर हे। मैं सब सुन डरे हंव जी, वंश चलाए बर उत्तराधिकारी के होना जरूरी हे। राधा ह मोर छोटे बहिनी जइसे हे जी। कुछ नहीं होए, सतपुरुष के आशीर्वाद सदा मोर संग हे। ये फिरंगी मन कतेक निर्दयी होथे। फांसी लगाए के बाद भी ओकर मन के जी नी भरिस। अत्याचारी मन वीर नारायण ला तोप से उड़ा दिस। Why Veer Narayan Singh is not yet arrested? तू काली के मूरत समझत हवे का? की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। तीन, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। चार, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। पाँच, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बालक दास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालक दास। मुख्य विषय गुरु बालक दास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालक दास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालक दास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा, बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालक दास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा, ब्रिटिश शासन अउ राजाओं के खिलाफ उनके आंदोलन बढ़थे। ओमन अपन समाज के लोगन ला शिक्षा, समानता अउ स्वाभिमान के रस्ता दिखाथे। आखिर म अपन धर्म अउ न्याय खातिर वो बलिदान देथें। इही जगह से फिल्म के नाम बलिदानी राजा रखे गीस। फिल्म के खासियत, कलाकार स्थानीय छत्तीसगढ़ी कलाकार, निर्देशक ओम त्रिपाठी, रिव्यू बटा यूट्यूब एक्सप्लेन वीडियो में प्रमुख रूप से। संगीत, छत्तीसगढ़ी पारंपरिक धुन के साथ भावनात्मक पृष्ठभूमि। लोकेशन, रायपुर, राजनांदगांव, खैरागढ़ अउ ग्रामीण इलाका। संदेश, मैसेज। फिल्म समाज ला एक गहिर संदेश देथे। धर्म के असली मतलब समानता अउ इंसानियत हे, न कि भेदभाव। रिव्यू, रिव्यू समरी। पक्ष विवरण। अभिनय शानदार, खासकर गुरु बालक दास के किरदार म गहिर भावनाएं। निर्देशन, ऐतिहासिक घटना के साथ भावनात्मक जुड़ाव बढ़िया। संगीत पारंपरिक अउ भक्तिमय। संदेश, समाज सुधार अउ बलिदान के प्रेरक कथा। रेटिंग 4.7 बटा 5, छत्तीसगढ़ी दर्शक समीक्षा अनुसार। की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। तीन, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। चार, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। पाँच, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बलक दास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालक दास। मुख्य विषय गुरु बालक दास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालक दास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालक दास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा, बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालक दास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा, ब्रिटिश शासन अउ राजाओं के खिलाफ उनके आंदोलन बढ़थे। ओमन अपन समाज के लोगन ला शिक्षा, समानता अउ स्वाभिमान के रस्ता दिखाथे। आखिर म अपन धर्म अउ न्याय खातिर वो बलिदान देथें। इही जगह से फिल्म के नाम बलिदानी राजा रखे गीस। फिल्म के खासियत। कलाकार, स्थानीय छत्तीसगढ़ी कलाकार। निर्देशक ओम त्रिपाठी, रिव्यू बटा यूट्यूब एक्सप्लेन वीडियो में प्रमुख रूप से। संगीत, छत्तीसगढ़ी पारंपरिक धुन के साथ भावनात्मक पृष्ठभूमि। लोकेशन, रायपुर, राजनांदगांव, खैरागढ़ अउ ग्रामीण इलाका। संदेश, मैसेज। फिल्म समाज ला एक गहिर संदेश देथे। धर्म के असली मतलब समानता अउ इंसानियत हे, न कि भेदभाव। रिव्यू, रिव्यू समरी। पक्ष विवरण। अभिनय शानदार, खासकर गुरु बालक दास के किरदार म गहिर भावनाएं। निर्देशन, ऐतिहासिक घटना के साथ भावनात्मक जुड़ाव बढ़िया। संगीत पारंपरिक अउ भक्तिमय। संदेश समाज सुधार अउ बलिदान के प्रेरक कथा। रेटिंग 4.7 बटा 5, छत्तीसगढ़ी दर्शक समीक्षा अनुसार। की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। तीन, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। चार, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। पाँच, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बलकदास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालकदास। मुख्य विषय गुरु बालकदास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालकदास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालकदास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा, बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालकदास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा, ब्रिटिश शासन अउ राजाओं के खिलाफ उनके आंदोलन बढ़थे। ओमन अपन समाज के लोगन ला शिक्षा, समानता अउ स्वाभिमान के रस्ता दिखाथे। आखिर म अपन धर्म अउ न्याय खातिर वो बलिदान देथें। इही जगह से फिल्म के नाम बलिदानी राजा रखे गीस। फिल्म के खासियत, कलाकार स्थानीय छत्तीसगढ़ी कलाकार, निर्देशक ओम त्रिपाठी, रिव्यू बटा यूट्यूब एक्सप्लेन वीडियो में प्रमुख रूप से। संगीत छत्तीसगढ़ी पारंपरिक धुन के साथ भावनात्मक पृष्ठभूमि। लोकेशन रायपुर, राजनांदगांव, खैरागढ़ अउ ग्रामीण इलाका। संदेश, मैसेज। फिल्म समाज ला एक गहिर संदेश देथे। धर्म के असली मतलब समानता अउ इंसानियत हे, न कि भेदभाव। रिव्यू, रिव्यू समरी। पक्ष विवरण। अभिनय शानदार, खासकर गुरु बालक दास के किरदार म गहिर भावनाएं। निर्देशन ऐतिहासिक घटना के साथ भावनात्मक जुड़ाव बढ़िया। संगीत पारंपरिक अउ भक्तिमय। संदेश समाज सुधार अउ बलिदान के प्रेरक कथा। रेटिंग 4.7 बटा 5, छत्तीसगढ़ी दर्शक समीक्षा अनुसार। की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। 3, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। 4, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। 5, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बलकदास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालक दास। मुख्य विषय गुरु बालक दास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालक दास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालक दास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा, बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालक दास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा, ब्रिटिश शासन अउ राजाओं के खिलाफ उनके आंदोलन बढ़थे। ओमन अपन समाज के लोगन ला शिक्षा, समानता अउ स्वाभिमान के रस्ता दिखाथे। आखिर म अपन धर्म अउ न्याय खातिर वो बलिदान देथें। इही जगह से फिल्म के नाम बलिदानी राजा रखे गीस। फिल्म के खासियत, कलाकार स्थानीय छत्तीसगढ़ी कलाकार, निर्देशक ओम त्रिपाठी, रिव्यू बटा यूट्यूब एक्सप्लेन वीडियो में प्रमुख रूप से। संगीत छत्तीसगढ़ी पारंपरिक धुन के साथ भावनात्मक पृष्ठभूमि। लोकेशन रायपुर, राजनांदगांव, खैरागढ़ अउ ग्रामीण इलाका। संदेश, मैसेज। फिल्म समाज ला एक गहिर संदेश देथे। धर्म के असली मतलब समानता अउ इंसानियत हे, न कि भेदभाव। रिव्यू, रिव्यू समरी। पक्ष विवरण। अभिनय शानदार, खासकर गुरु बालक दास के किरदार म गहिर भावनाएं। निर्देशन ऐतिहासिक घटना के साथ भावनात्मक जुड़ाव बढ़िया। संगीत पारंपरिक अउ भक्तिमय। संदेश समाज सुधार अउ बलिदान के प्रेरक कथा। रेटिंग 4.7 बटा 5, छत्तीसगढ़ी दर्शक समीक्षा अनुसार। की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। तीन, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। चार, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। पाँच, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बलकदास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालक दास। मुख्य विषय गुरु बालक दास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालक दास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालक दास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा, बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालक दास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा, ब्रिटिश शासन अउ राजाओं के खिलाफ उनके आंदोलन बढ़थे। ओमन अपन समाज के लोगन ला शिक्षा, समानता अउ स्वाभिमान के रस्ता दिखाथे। आखिर म अपन धर्म अउ न्याय खातिर वो बलिदान देथें। इही जगह से फिल्म के नाम बलिदानी राजा रखे गीस। फिल्म के खासियत, कलाकार स्थानीय छत्तीसगढ़ी कलाकार, निर्देशक ओम त्रिपाठी, रिव्यू बटा यूट्यूब एक्सप्लेन वीडियो में प्रमुख रूप से। संगीत छत्तीसगढ़ी पारंपरिक धुन के साथ भावनात्मक पृष्ठभूमि। लोकेशन रायपुर, राजनांदगांव, खैरागढ़ अउ ग्रामीण इलाका। संदेश, मैसेज। फिल्म समाज ला एक गहिर संदेश देथे। धर्म के असली मतलब समानता अउ इंसानियत हे, न कि भेदभाव। रिव्यू समरी। पक्ष विवरण। अभिनय शानदार, खासकर गुरु बालक दास के किरदार म गहिर भावनाएं। निर्देशन ऐतिहासिक घटना के साथ भावनात्मक जुड़ाव बढ़िया। संगीत पारंपरिक अउ भक्तिमय। संदेश समाज सुधार अउ बलिदान के प्रेरक कथा। रेटिंग 4.7 बटा 5, छत्तीसगढ़ी दर्शक समीक्षा अनुसार। की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। तीन, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। चार, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। पाँच, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बलक दास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालक दास। मुख्य विषय गुरु बालक दास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालक दास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालक दास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा, बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालक दास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा, ब्रिटिश शासन अउ राजाओं के खिलाफ उनके आंदोलन बढ़थे। ओमन अपन समाज के लोगन ला शिक्षा, समानता अउ स्वाभिमान के रास्ता दिखाथे। आखिर म अपन धर्म अउ न्याय खातिर वो बलिदान देथें। इही जगह से फिल्म के नाम बलिदानी राजा रखे गीस। फिल्म के खासियत। कलाकार, स्थानीय छत्तीसगढ़ी कलाकार। निर्देशक ओम त्रिपाठी। रिव्यू बटा यूट्यूब एक्सप्लेन वीडियो में प्रमुख रूप से। संगीत, छत्तीसगढ़ी पारंपरिक धुन के साथ भावनात्मक पृष्ठभूमि। लोकेशन, रायपुर, राजनांदगांव, खैरागढ़ अउ ग्रामीण इलाका। संदेश, मैसेज। फिल्म समाज ला एक गहिर संदेश देथे। धर्म के असली मतलब समानता अउ इंसानियत हे, न कि भेदभाव। रिव्यू, रिव्यू समरी। पक्ष विवरण। अभिनय शानदार, खासकर गुरु बालक दास के किरदार म गहिर भावनाएं। निर्देशन ऐतिहासिक घटना के साथ भावनात्मक जुड़ाव बढ़िया। संगीत पारंपरिक अउ भक्तिमय। संदेश समाज सुधार अउ बलिदान के प्रेरक कथा। रेटिंग 4.7 बटा 5। छत्तीसगढ़ी दर्शक समीक्षा अनुसार की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। तीन, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। चार, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। पाँच, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बालक दास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालक दास। मुख्य विषय गुरु बालक दास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालक दास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालक दास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा, बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालक दास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा, ब्रिटिश शासन अउ राजाओं के खिलाफ उनके आंदोलन बढ़थे। ओमन अपन समाज के लोगन ला शिक्षा, समानता अउ स्वाभिमान के रस्ता दिखाथे। आखिर म अपन धर्म अउ न्याय खातिर वो बलिदान देथें। इही जगह से फिल्म के नाम बलिदानी राजा रखे गीस। फिल्म के खासियत। कलाकार, स्थानीय छत्तीसगढ़ी कलाकार। निर्देशक ओम त्रिपाठी। रिव्यू बटा यूट्यूब एक्सप्लेन वीडियो में प्रमुख रूप से। संगीत, छत्तीसगढ़ी पारंपरिक धुन के साथ भावनात्मक पृष्ठभूमि। लोकेशन, रायपुर, राजनांदगांव, खैरागढ़ अउ ग्रामीण इलाका। संदेश, मैसेज। फिल्म समाज ला एक गहिर संदेश देथे। धर्म के असली मतलब समानता अउ इंसानियत हे, न कि भेदभाव। रिव्यू, रिव्यू समरी। पक्ष विवरण। अभिनय शानदार, खासकर गुरु बालक दास के किरदार म गहिर भावनाएं। निर्देशन, ऐतिहासिक घटना के साथ भावनात्मक जुड़ाव बढ़िया। संगीत पारंपरिक अउ भक्तिमय। संदेश, समाज सुधार अउ बलिदान के प्रेरक कथा। रेटिंग 4.7 बटा 5। छत्तीसगढ़ी दर्शक समीक्षा अनुसार की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। तीन, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। चार, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। पाँच, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बलक दास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालक दास। मुख्य विषय गुरु बालक दास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालक दास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालक दास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा, बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालक दास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा, ब्रिटिश शासन अउ राजाओं के खिलाफ उनके आंदोलन बढ़थे। ओमन अपन समाज के लोगन ला शिक्षा, समानता अउ स्वाभिमान के रस्ता दिखाथे। आखिर म अपन धर्म अउ न्याय खातिर वो बलिदान देथें। इही जगह से फिल्म के नाम बलिदानी राजा रखे गीस। फिल्म के खासियत। कलाकार, स्थानीय छत्तीसगढ़ी कलाकार। निर्देशक ओम त्रिपाठी। रिव्यू बटा यूट्यूब एक्सप्लेन वीडियो में प्रमुख रूप से। संगीत, छत्तीसगढ़ी पारंपरिक धुन के साथ भावनात्मक पृष्ठभूमि। लोकेशन: रायपुर, राजनांदगांव, खैरागढ़ अउ ग्रामीण इलाका। संदेश, मैसेज: फिल्म समाज ला एक गहिर संदेश देथे। धर्म के असली मतलब समानता अउ इंसानियत हे, न कि भेदभाव। रिव्यू, रिव्यू समरी। पक्ष विवरण। अभिनय शानदार, खासकर गुरु बालक दास के किरदार म गहिर भावनाएं। निर्देशन, ऐतिहासिक घटना के साथ भावनात्मक जुड़ाव बढ़िया। संगीत पारंपरिक अउ भक्तिमय। संदेश, समाज सुधार अउ बलिदान के प्रेरक कथा। रेटिंग 4.7 बटा 5, छत्तीसगढ़ी दर्शक समीक्षा अनुसार। की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। तीन, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। चार, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। पाँच, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बलक दास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालक दास। मुख्य विषय गुरु बालक दास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालक दास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालक दास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा, बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालक दास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा, ब्रिटिश शासन अउ राजाओं के खिलाफ उनके आंदोलन बढ़थे। ओमन अपन समाज के लोगन ला शिक्षा, समानता अउ स्वाभिमान के रस्ता दिखाथे। आखिर म अपन धर्म अउ न्याय खातिर वो बलिदान देथें। इही जगह से फिल्म के नाम बलिदानी राजा रखे गीस। फिल्म के खासियत, कलाकार स्थानीय छत्तीसगढ़ी कलाकार, निर्देशक ओम त्रिपाठी, रिव्यू बटा यूट्यूब एक्सप्लेन वीडियो में प्रमुख रूप से। संगीत छत्तीसगढ़ी पारंपरिक धुन के साथ भावनात्मक पृष्ठभूमि। लोकेशन रायपुर, राजनांदगांव, खैरागढ़ अउ ग्रामीण इलाका। संदेश, मैसेज। फिल्म समाज ला एक गहिर संदेश देथे। धर्म के असली मतलब समानता अउ इंसानियत हे, न कि भेदभाव। रिव्यू, रिव्यू समरी। पक्ष विवरण। अभिनय शानदार, खासकर गुरु बालक दास के किरदार म गहिर भावनाएं। निर्देशन ऐतिहासिक घटना के साथ भावनात्मक जुड़ाव बढ़िया। संगीत पारंपरिक अउ भक्तिमय। संदेश समाज सुधार अउ बलिदान के प्रेरक कथा। रेटिंग 4.7 बटा 5, छत्तीसगढ़ी दर्शक समीक्षा अनुसार। की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। तीन, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। चार, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। पाँच, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बलक दास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालक दास। मुख्य विषय गुरु बालक दास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालक दास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालक दास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा, बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालक दास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा, ब्रिटिश शासन अउ राजाओं के खिलाफ उनके आंदोलन बढ़थे। ओमन अपन समाज के लोगन ला शिक्षा, समानता अउ स्वाभिमान के रस्ता दिखाथे। आखिर म अपन धर्म अउ न्याय खातिर वो बलिदान देथें। इही जगह से फिल्म के नाम बलिदानी राजा रखे गीस। फिल्म के खासियत, कलाकार स्थानीय छत्तीसगढ़ी कलाकार, निर्देशक ओम त्रिपाठी, रिव्यू बटा यूट्यूब एक्सप्लेन वीडियो में प्रमुख रूप से। संगीत छत्तीसगढ़ी पारंपरिक धुन के साथ भावनात्मक पृष्ठभूमि। लोकेशन रायपुर, राजनांदगांव, खैरागढ़ अउ ग्रामीण इलाका। संदेश मैसेज, फिल्म समाज ला एक गहिर संदेश देथे। धर्म के असली मतलब समानता अउ इंसानियत हे, न कि भेदभाव। रिव्यू समरी, पक्ष विवरण। अभिनय शानदार, खासकर गुरु बालक दास के किरदार म गहिर भावनाएं। निर्देशन ऐतिहासिक घटना के साथ भावनात्मक जुड़ाव बढ़िया। संगीत पारंपरिक अउ भक्तिमय। संदेश समाज सुधार अउ बलिदान के प्रेरक कथा। रेटिंग 4.7 बटा 5, छत्तीसगढ़ी दर्शक समीक्षा अनुसार। की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। 3, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। 4, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। 5, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बलकदास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालक दास। मुख्य विषय गुरु बालक दास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालक दास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालक दास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा, बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालक दास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा, ब्रिटिश शासन अउ राजाओं के खिलाफ उनके आंदोलन बढ़थे। ओमन अपन समाज के लोगन ला शिक्षा, समानता अउ स्वाभिमान के रस्ता दिखाथे। आखिर म अपन धर्म अउ न्याय खातिर वो बलिदान देथें। इही जगह से फिल्म के नाम बलिदानी राजा रखे गीस। फिल्म के खासियत, कलाकार स्थानीय छत्तीसगढ़ी कलाकार, निर्देशक ओम त्रिपाठी, रिव्यू बटा यूट्यूब एक्सप्लेन वीडियो में प्रमुख रूप से। संगीत छत्तीसगढ़ी पारंपरिक धुन के साथ भावनात्मक पृष्ठभूमि। लोकेशन रायपुर, राजनांदगांव, खैरागढ़ अउ ग्रामीण इलाका। संदेश मैसेज, फिल्म समाज ला एक गहिर संदेश देथे। धर्म के असली मतलब समानता अउ इंसानियत हे, न कि भेदभाव। रिव्यू समरी, पक्ष विवरण। अभिनय शानदार, खासकर गुरु बालक दास के किरदार म गहिर भावनाएं। निर्देशन ऐतिहासिक घटना के साथ भावनात्मक जुड़ाव बढ़िया। संगीत पारंपरिक अउ भक्तिमय। संदेश समाज सुधार अउ बलिदान के प्रेरक कथा। रेटिंग 4.7 बटा 5, छत्तीसगढ़ी दर्शक समीक्षा अनुसार। की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो, मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। तीन, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। चार, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। चार, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। 5, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बलकदास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालकदास। मुख्य विषय गुरु बालकदास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालकदास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालकदास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा, बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालकदास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा, ब्रिटिश शासन अउ राजाओं के खिलाफ उनके आंदोलन बढ़थे। ओमन अपन समाज के लोगन ला शिक्षा, समानता अउ स्वाभिमान के रस्ता दिखाथे। आखिर म अपन धर्म अउ न्याय खातिर वो बलिदान देथें। इही जगह से फिल्म के नाम बलिदानी राजा रखे गीस। फिल्म के खासियत, कलाकार स्थानीय छत्तीसगढ़ी कलाकार, निर्देशक ओम त्रिपाठी, रिव्यू बटा यूट्यूब एक्सप्लेन वीडियो में प्रमुख रूप से। संगीत छत्तीसगढ़ी पारंपरिक धुन के साथ भावनात्मक पृष्ठभूमि। लोकेशन रायपुर, राजनांदगांव, खैरागढ़ अउ ग्रामीण इलाका। संदेश मैसेज, फिल्म समाज ला एक गहिर संदेश देथे। धर्म के असली मतलब समानता अउ इंसानियत हे, न कि भेदभाव। रिव्यू समरी, पक्ष विवरण। अभिनय शानदार, खासकर गुरु बालक दास के किरदार म गहिर भावनाएं। निर्देशन ऐतिहासिक घटना के साथ भावनात्मक जुड़ाव बढ़िया। संगीत पारंपरिक अउ भक्तिमय। संदेश समाज सुधार अउ बलिदान के प्रेरक कथा। रेटिंग 4.7 बटा 5, छत्तीसगढ़ी दर्शक समीक्षा अनुसार। की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। तीन, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। चार, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। पाँच, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बलकदास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालक दास। मुख्य विषय, गुरु बालक दास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन्ड। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालक दास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालक दास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा, बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालक दास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा, ब्रिटिश शासन अउ राजाओं के खिलाफ उनके आंदोलन बढ़थे। ओमन अपन समाज के लोगन ला शिक्षा, समानता अउ स्वाभिमान के रस्ता दिखाथे। आखिर म अपन धर्म अउ न्याय खातिर वो बलिदान देथें। इही जगह से फिल्म के नाम बलिदानी राजा रखे गीस। फिल्म के खासियत, कलाकार, स्थानीय छत्तीसगढ़ी कलाकार। निर्देशक ओम त्रिपाठी। रिव्यू बटा यूट्यूब एक्सप्लेन वीडियो में प्रमुख रूप से। संगीत, छत्तीसगढ़ी पारंपरिक धुन के साथ भावनात्मक पृष्ठभूमि। लोकेशन, रायपुर, राजनांदगांव, खैरागढ़ अउ ग्रामीण इलाका। संदेश, मैसेज। फिल्म समाज ला एक गहिर संदेश देथे। धर्म के असली मतलब समानता अउ इंसानियत हे, न कि भेदभाव। रिव्यू, रिव्यू समरी। पक्ष विवरण। अभिनय शानदार, खासकर गुरु बालक दास के किरदार म गहिर भावनाएं। निर्देशन ऐतिहासिक घटना के साथ भावनात्मक जुड़ाव बढ़िया। संगीत पारंपरिक अउ भक्तिमय। संदेश समाज सुधार अउ बलिदान के प्रेरक कथा। रेटिंग 4.7 बटा 5, छत्तीसगढ़ी दर्शक समीक्षा अनुसार। की कहानी छत्तीसगढ़ के ऐतिहासिक और लोक कथाओं पर आधारित है। मुख्य किरदार राजा गुरु बालक दास हैं, जो अपने राज्य और प्रजा के लिए बलिदान देने वाले राजा हैं। दो मुख्य घटनाएं। राजा बालक दास अपने राज्य में न्याय और धर्म की स्थापना करते हैं। उनके खिलाफ कुछ दरबारी और बाहरी ताकतें षड्यंत्र रचते हैं। राजा अपने राज्य और प्रजा को बचाने के लिए कई कठिन निर्णय लेते हैं। तीन, संघर्ष और लड़ाई। मूवी में कई युद्ध और टकराव के दृश्य हैं। राजा और उनके सहयोगियों को अपने दुश्मनों से राज्य की रक्षा करनी पड़ती है। इस दौरान राजा की शौर्य, बुद्धिमत्ता और बलिदान दिखाया गया है। चार, संकट और बलिदान। राजा बालक दास अंत में अपने प्रजा और धर्म की रक्षा के लिए खुद को बलिदान कर देते हैं। यही मूवी का मुख्य भाव है, त्याग और निष्ठा। पाँच, समापन। मूवी का अंत भावनात्मक और प्रेरक है। दर्शकों को राजा के बलिदान और उनकी वीरता की सीख मिलती है। बलिदानी राजा गुरु बालक दास एक छत्तीसगढ़ी ऐतिहासिक व धार्मिक फिल्म हे, जेन हाल ही में रिलीज होइस अउ बहुत चर्चा म रहिस। नीचे म मैं तेन फिल्म के डिटेल रिव्यू अउ फुल स्टोरी एक्सप्लेन करथन, खासकर ओम त्रिपाठी के वीडियो स्टाइल के हिसाब ले। फिल्म का नाम बलिदानी राजा गुरु बालक दास। मुख्य विषय गुरु बालक दास जी के बलिदान, संग्राम अउ सामाजिक सुधार के यात्रा। कहानी संक्षेप म, फुल स्टोरी एक्सप्लेन्ड। फिल्म के कहानी छत्तीसगढ़ के सतनामी समाज के महान संत गुरु बालक दास जी के जीवन ऊपर आधारित हे। ओमन अन्याय, छुआछूत, अंधविश्वास अउ ब्रिटिश हुकूमत के खिलाफ आवाज उठाइन रहिन। पहला हिस्सा गुरु बालक दास जी के बचपन ले शुरू होथे। बचपन म वो बहुत होशियार रहिन, दूसर लोगन के दुख दर्द समझथे अउ समाज म फैले भेदभाव देख के दुखी होथें। दूसरा हिस्सा। बड़े होके वो समाज सुधारक अउ आध्यात्मिक नेता बनथे। ओमन गुरु घासीदास बाबा के उपदेश ला आगे बढ़ाथे अउ सतनाम धर्म के प्रचार करथें। फिल्म म दिखाए गीस कि बालक दास जी कैसे रियासत अउ अंग्रेजी शासन के अन्याय के खिलाफ खड़े होथें। तीसरा हिस्सा।